छत्तीसगढ़ के जम्मो खबर, किसिम किसिम के मनोरंजक कार्यक्रम अउ लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर ट्विटर पेज न्यूज़ 36 लाइव ला फॉलो करव अउ लाइक करव। जय जोहार। अब बात करबो धमतरी जिला के। नगरीय निकाय चुनाव, धमतरी नगर निगम म 40 वार्ड हे, जेमा भाजपा के 17 प्रत्याशी विजयी होइस अउ कांग्रेस के 18 प्रत्याशी। बता दन, पांच झन पार्टी ले रिसाए निर्दलीय मन बाजी मारे हे अउ अही निर्दलीय मन धमतरी नगर निगम के महापौर के फैसला करही। कुछ निर्दलीय, कुछ कांग्रेस अउ भाजपा के विजयी प्रत्याशी मन ले हमर धमतरी रिपोर्टर चंद्र प्रकाश सिन्हा ह गोठ बात करिस। जय जोहार संगवारी, मैं हूं चंद्र प्रकाश सिन्हा। आप मन देखत हो अपन छत्तीसगढ़ी बोली भाखा में अपन न्यूज़ चैनल न्यूज़ 36। अभी यहाँ मतगणना चालू है। मतगणना के बाद में जो विजय प्रत्याशी हे, मन ला विजय सर्टिफिकेट दे जात हे। अभी कुछ समय पहली भाजपा के कुछ कार्यकर्ता मन ह कुछ चीज ला लेके नाराजगी हे। आओ जानबो का चीज ला लेके मन नाराजगी हे। वार्ड क्रमांक 13 में जो काउंटिंग होए है, वह टेबल में ही आपत्ति कांग्रेस के द्वारा लगा गे रहिस हे। दो बार वहाँ पर रिकाउंटिंग हो चुके हे और जो 100-100 के जो मतगणना होथे, जेकर सर्टिफिकेट होथे, ओकर अंदर में कांग्रेस के दस्तखत भी है। इतना होए के बावजूद भी संतुष्टि नहीं है, तो ओमन ला सिर्फ टेबल पे ही आपत्ति करना चाहिए, वो नियम है। अब वहाँ से जब टेबल छोड़ के आ गए, बंडलिंग हो गए, पैकिंग हो गए, ओकर बाद चल दिस, ओकर बाद आरओ साहब कथे, वो जो आपत्ति लगाए, ओमा मैं स्वीकार करता हूँ। ये बात सरासर गलत है। यानी साफ सुथरा है कि प्रशासन का दबाव है, चाहे वो 13 वोट से जीते, चाहे वो 2 वोट से जीते, जो भी काम होना था टेबल पे होना था, जो कि टेबल पे दो बार रिकाउंटिंग हो चुकी है, उसके बाद ये आवेदन को लगा करके स्वीकार करते हैं। ये तो सरासर प्रशासन का दबाव है, जिसका भारतीय जनता पार्टी पुरजोर विरोध करती है। है कि जब जे समय आपत्ति होत रहिस, ओ समय में जो गणन अधिकारी मन रहिस हे, ओमे ओ समय आपत्ति करना रहिस हे। और ओकर बाद भी जब संतुष्ट होए बर जो है, ओमन अपन 1 से 100 तक, 100 से 200 तक जब करत रहिस हे, ओ समय ओकर से दस्तखत करवाए गए सब कोई से, तो आपत्ति ओ समय होना चाहिए। अभी जब प्रमाण पत्र बांटे के बारी है, तो ओ समय आपत्ति नहीं होए। एमे का चाहत हो? पास करे ओला, फिर वो बस रद्द करे। रद्द करे ओला, ओकर जो कुछ भी सुनवाई है, वो कोर्ट में जाए वो हा। अभी हमर बीच में विजय प्रत्याशी वार्ड क्रमांक 29 ले भाजपा के विजय प्रत्याशी प्राची सोनी अभी हमर बीच में उपस्थित है। हमन ओकर ले गोठ बात करबो। बहुत बहुत बधाई मैडम। जी, बहुत बहुत धन्यवाद। ये जीत के श्रेय आप कोन ला देत हो? ये जीत के श्रेय मैं अपन सबसे पहले तो पार्टी ला दूँ कि वो मोला टिकट दिस और ये लायक समझिस कि वो मोला चुनिस हे। ओकर बाद में अपन घर के और मोर जो संचालक एजेंट है, मोर राकेश चाचा हैं, राकेश चंदवानी चाचा जी हैं और मेरे घर के कार्यकर्ता हैं और मेरे जो मुझे मतदान के लिए चुने हैं, जो मुझे मत दिए हैं, उनका बहुत बड़ा श्रेय है, तब मैं यहाँ तक पहुँच पाई। उनका मैं दिल से धन्यवाद करती हूँ। ये जीत के श्रेय आप कोन ला देत हो? कार्यकर्ता, अपने वार्ड के कार्यकर्ता। जेन उद्देश्य ले लेके वार्ड वाला मन आप ला पार्षद बनाए हैं, तो आपके का प्रयास रही वार्ड वाला मन नहीं, पूरा पूरा ओकर मन के मैं अपन तन मन धन से पूरा प्रयास करहूँ, सबका साथ और वार्ड का विकास। मैं जीत के श्रेय सबो झन ला देना चाहत हों, जे जे मोर मदद करे हे, मोर साथ आए हे और हर समय मोर गाइडलाइन दे हे, वो सबो झन ला मैं हा श्रेय देना चाहत हों और तहे दिल से आभार व्यक्त भी करना चाहत हों। ये जीत के श्रेय मतलब मेरा कार्यकर्ताओं का है, कार्यकर्ताओं मतलब, है ना, मतलब मोहल्ले के सभी कार्यकर्ताओं एवं भाई एवं मोहल्ले वासियों। जेन अपेक्षा और जेन उम्मीद ले लेके वार्ड वाला मन आप ला जिताए हे, तो आपकी प्राथमिकता का रही? जे वाला मोला उम्मीद से जिताए हे, ओकर अपेक्षा के मतलब पूरा करूँ मैं। और ये जीत के श्रेय आप मन कोन ला देत हो? मैं जीत के श्रेय पूरे वार्डवासियों को दे रहा हूँ और हमारे प्रदेश सरकार के द्वारा जितनी भी नगर निकाय योजना चला रहे हैं, आज उसके कारण भी हमारी जीत है। मैं प्रदेश सरकार को भी धन्यवाद देता हूँ, जिला कांग्रेस कमेटी के सभी नेताओं को धन्यवाद देता हूँ। अभी जैसे आप पहले भी आप पार्षद रहे हो, अभी फिर जनता आप मन ला जो है जीत के आशीर्वाद दे हे, तो वार्ड के लिए आपके का प्रयास रही? जो भी हमारे पहले कार्यकाल में छूटा हुआ काम था, उसको प्राथमिकता से इस आने वाले 5 साल के कार्यकाल में पूर्ण करने के भरसक कोशिश करेंगे और लोगों के जो भी छोटा बड़ा राज्य सरकार और केंद्र सरकार का जो भी योजना आएगा, हम लोगों तक पहुंचाने की पूरी कोशिश करेंगे। सबले पहली तो मैं आप मन ला सबला धन्यवाद देवत हूँ कि आप ये छत्तीसगढ़ राज्य में हमर छत्तीसगढ़ी भाषा के आप चैनल चलात हो और एकर लिए बहुत बहुत आभार व्यक्त है आप मन ला। मैं ये मोर जीत के श्रेय मोर वार्डवासी मन ला देवत हूँ, काबर कि मोर वार्डवासी मन मोला भरपूर प्यार और सम्मान दे हे और मोला सम्मान के साथ, पूरा विश्वास के साथ मोला फिर से स्थापित करे हे। मैं श्यामा साहू, रामसागर पारा से निर्दलीय चुनाव लड़ के आई हूँ और वार्डवासी के साथ में हूँ। ये जीत के श्रेय कोन ला देत हो आप मन? ये जीत के श्रेय मोर वार्ड वासी मन ला देत हूँ। अभी जैसे जे सिचुएशन बने हे, कांग्रेस और भाजपा ह अब जो है महापौर बनाए बर निर्दलीय की तरफ झांक के देखत हे, में आप मन के का है, आप कांग्रेस ला सपोर्ट करहू कि भाजपा सपोर्ट करहू? अभी ते बारे में सोचे नहीं हूँ, मोर वार्ड वासी मन ह जो बोलही मैं वो करहूँ। आज मतगणना को देखते हुए हमने सारे जिले जहाँ भी मतगणना था, स्ट्रांग रूम में स्ट्रांग ड्यूटी लगाए थे और हमारे पूरे जिले में शांतिपूर्ण मतगणना संपन्न हुआ है। आज 24 दिसंबर को धमतरी नगर पालिक निगम और सभी हमारी नगर पंचायतों का मतगणना का कार्य पूरी शांतिपूर्वक ढंग से संपादित हुआ है और सभी जीते हुए जितने भी प्रत्याशी हैं, उन सबको हमने निर्वाचन का प्रमाण पत्र भी सार्वजनिक ढंग से सबको सामने दिया है।